श्री काल भैरवाष्टक श्री गणेशाय नम श्री काल भैरवाय नम श्री शिवांश पूर्ण आदिअंत उपाधि चार गर्जती निरंकुश निरंजना निरंतरा श्री हरेश्नाथ कालभैरवास्मरा विश्वसूत्रचालका असङ्ख्यलोकपालका का ज्ञानदीपकानादि धर्ममार्गरक्षका व्यापुनि स्थिराचरा अलिप्तजो सदाखरा श्रीहरेश्वराधिनाथ कालभैरवास्मरा भूतनायका कृतान्तकर्मदर्पनायका शूलदण्डजोदरीकरीपिनाककार्मुका भीमविक्रमा प्रचण्डशक्तिधारका परा श्रीहरेश्वरादिनाथ कालभैरवास्मरा यच्छी जटा रत्नपादुकापदि विचित्रवेषधारका यत्प्रकाशदीपवि अनन्तकोटिभास्करा श्रीहरेश्वराधिनाथ कालभैरवास्मरा इन्दुमित्रवह्नि नेत्रतीनजा त्रिलोचना श्यामकाय नीलकण्ठमोहजालमोचना घोरपापसंहार अशा शशाङ्कशेखरा श्रीहरेश्वराधिनाथ कालभैरवास्मरा भ्रान्तिभीतिनाशना भुजङ्गभस्मभूषणा आदिकारणा भवाब्धितरण सनातना अक्षया निरामया दयाकरा दिगम्बरा श्रीहरेश्वरादिनाथ कालभैरवास्मरा भक्तकार्यकल्पवृक्षदक्षभक्तरक्षणी दक्ष भक्तवत्सला स्वभक्तभावदृष्टिगोचरा श्रीहरेश्वराधिनाथ कालभैरवास्मरा शाश्वतानादिदैवता त्रितापहारका श्रान्तवर्णिताफणीन्द्रचार हि तशी सा नारदादियोगिवन्द्यवन्द्यै सुरा सुरासुरा श्रीहरेश्वराधिनाथ कालभैरवास्मरा उवाचिता त्रिकालनेमकालभैरवाष्टका प्राप्त हो या भुक्ति मुक्ति सत्यनीत सत्यनीतपाठकाचिता समर्थसा हो पदोपदी दास दासमी पदी, दा पदी। इति श्री भैरवाष्टक संपूर्ण